जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, वो अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो संगी संगवारी मन के बहुत बहुत स्वागत करत हव। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली के आप जम्मो संगी संगवारी मन ला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। त संगवारी हो, आज हे स्पेशल हरेली के तिहार संगी संगवारी हो। त चलो सेलिब्रेट करथन, मस्त बढ़िया मनाथन ये हरेली के तिहार ला संगी संगवारी हो। त पूरा ब्लॉग होने वाला है आज के जबरदस्त, पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। अउ देखो मैं ह संगवारी हो किचन मा, अउ झिमिर झिमिर पानी गिरत हे संगवारी हो सुग्घर, अउ गरमे गरम बनत हे पूड़ी रोटी संगवारी हो। अउ मोर बेटा बनावत जात हव मैं ह, वो खावत जात हे। उठना बेटा, उठना। घर के दरवाजा में डालथे बेटा। अरे, बेटा, बेटा। अभी रोटी पीठा बनाए रहिथे, ओला जो है वो पूजा करथे, ओमा चढ़ाए जाथे। त अभी हमन जाबो संगवारी हो पूजा करे बर, त पूरा ब्लॉग में हमर साथ बने रहो। अउ अनु, गरम गरम पूरी संगवारी हो, भारी पानी गिरत संगवारी, देख सकथव आवाज घलो सुनावत होही, बिकट पानी गिरत हे। त वैसे तो हरेली तिहार ह कभो कोनो साल एकदम पानी गिरत हे तब पड़थे, अउ कभो साल कोनो साल पानी नहीं गिरे संगवारी हो, एकदम मस्त बढ़िया ढंग से मनाए बर मिलथे, वो भी पानी गिरत हे झिमिर झिमिर। जाना कपड़ा पहिन के आना बेटा। अउ देखा हमर साहब लाए हे मस्त बढ़िया भुट्टा, बड़का लाए रहिस हे, आधा ले ज्यादा हमन खा डरे। अउ मोर बेटा ल देखो पीछे में जोक्कड़ जैसे करत हे, बहुत ज्यादा बदमाश हे लइका, मैं बहुत परेशान रहत हव एकर मारे। कोई भी चीज ला बोलबे ना समझबेच नहीं करे, ना सुने नहीं, अउ छुट्टी रहिथे ते दिन तो अउ ज्यादा इतराथे संगवारी हो। त इसने जब पानी गिरत रहिथे संगवारी हो, भुट्टा ला भूंज के खाबे घरे में, त वो मजा देथे एकदम नींबू उबू लगा के। त मोर बेटा देखो कितना बड़े बड़े नींबू लाए हे, गाँवे से ही लाए हे, देख सकथव गाँव घर से लाए हे, कितना मस्त बड़े बड़े संगी संगवारी हो। अउ कैसे मोर बेटा कहिथे जब तक मैं नींबू नहीं रगड़ूँ भुट्टा म खाव नहीं, इसे कहिके कहिथे, भारी चोचला करथे मोर बेटा संगवारी हो। एला बाद में अउ भूंज के खाबे बेटा, है रख देथव अभी, ए दे फ्रिज ऊपर हे, रख देथव, बाद में खाबे। एकर इसे मान्यता हे संगवारी हो, इसे माने जाथे कि एकर से जतका भी बुरी शक्ति हे, वो ह दूर भागथे अउ घर में हमेशा हरियाली बरकरार रथे। तो सुख समृद्धि के लिए, स्वस्थ तन तबियत के लिए ऐसी डारा खोचे जाथे संगवारी हो, घरो घर आप मन देख सकत हव ये दे। त ये हरे हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार संगवारी हो, हरेली। त पूरा ब्लॉग में बने रहो संगवारी हो। एक तरफ बनत हे मालपुआ संगवारी हो, ओती बनत हे खीर। अउ पूड़ी ला बना चुके हूँ मैं ह, देखत हव आप मन, वो भी बनात हव मालपुआ। त ओकर बाद करहूँ संगवारी हो पूजा। हमर दो जो गाड़ी घोड़ा है संगवारी हो, वो वाला घर में रहिथे, आप मन देखाए हव ब्लॉग में जानत हो। त अनु पापा कार ला धर के चल दे, त ओकर पूजा नहीं कर सके हन। अउ जतका भी औजार हे, नांगर हे, अउ लोहा लकड़ के सामान हे, सब वो वाला घर में हवय। त अभी हमन ह बाबा जी के ही पूजा ला करबो संगी संगवारी हो। अगर मौका बनही, पानी छोड़ दी त संगवारी हो, उहाँ जाके आप मन ला देखाहूँ। त चलो मैं पूजा ला कर लेथव संगी संगवारी हो। काबर के साल के पहली तिहार हे संगवारी हो, अउ बाबा जी के आशीर्वाद लेना, जो भी हम अपन मानथन, ओकर आशीर्वाद लेना बहुत जरूरी हे संगवारी हो। त संगवारी हो, ये रिहिस हे आज के हमर सुग्घर हरेली के तिहार। संगी संगवारी हो, कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू, अउ आप मन कइसे मनाथव ये तिहार ला कमेंट जरूर करहू संगी संगवारी हो। त चलो मिलहू बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार ले लव संगी संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो अउ मस्त रहो।